भाई राकेश है, भाभी। ओ दीदी, नमस्ते, आ गई? ओ, नमस्ते, ठीक सै? हाँ, ठीक, आप ठीक हो? हाँ, ठीक सूं। अच्छा, और जीजा जी? जीजा जी भी ठीक थे। क्या कर रहे हो? किन्ने जा रहे हैं? वे तो बाहर जा रहे हैं। अच्छा। और सुना दो तो। बढ़िया है, नू कर, ये तो बढ़िया ही चा और पकौड़े बना ला। आ जा, ठीक है? उरे खाओगे के चलोगे? ना, चल भीतर चल। चलो तो। आओ दीदी। और बैठो, हैं? ले, इसमें वो है संतरे। अच्छा, क्यों खर्चा करया करो इतना? ये घणे महंगे कोनी, 10 रुपए किलो दे ना, मैं लोभ कर लिया। अच्छा, तो वो बंटू हो तुम। कोई नहीं, देर ना लगाओ तावली सी, मन्ने टाइम कोनी फिर। क्यों, इब तो आए हो तुम, इतनी जल्दी जाने की तैयारी हो? ना, जल्दी कोनी, मैं तो बैठने की फुर्सत कोनी थी, मैं तो वहीं बैठ गई, माँ नाराज हो जाएगी। अच्छा, फिर क्या करना है तो? अच्छा, और सही कहूँ। ये तेरा इतना बोलने का हक ना सही, मेरा भाई सै, ठीक सै। तो आज डटा है, दो दिन तो डटा है। मेरे माँ बाबू गए हैं। अच्छा। तब बुरा लग गया ना? ना, बुरा कोनी। हाँ। उसके रूप में ना हम मिल रहे, बाबू के रूप में भाई मिल रहा है, माँ के रूप में आप मिल रहे। अच्छा, तो ठीक है। ठीक है जी, बना ले चाय। बना के लाऊं चाय? इतने कट्टू है। नहीं कट्टू। ठीक। भूल जाऊं, समझ, बोल दे, बोल दे। चलो, बना लेते हैं। चाय बना ले। ये पानी पियो, पहले पानी पियो, फिर चलो, हैं? और दीदी, कितने दिन खातर आ गए? ना, मैं तो जाऊंगी। इब्बे जाऊंगी रे। हाँ, इब्बे जाओगे, आए डट जाओ, दो चार दिन तो डटोगे। हाँ, तू कर बात आगे पकौड़े ना तारे, साइड पे बना ले मेरे खातर। बढ़िया बना के ले, मिर्ची के पकौड़े ले। बहुत पसंद है तन्ने तो। मन्ने आपका हाथ के जमा पसंद है, के करूँ, मैं जी ना लागता उड़े। आपके पकौड़े। ठीक है, जितने तुम जल्दी जल्दी आ जाओ ना। और? हाँ, सब भाभी का हाथ खाए हम। और? जितने इतने भाई आ जाएगा, ले आराम कर लूँ, ठीक है? ठीक सै, बना लो। ठीक, कर लो आराम। अब तो भाई को भी ले जाऊंगी। भाभी। हाँ दीदी। भाभी, ये चप्पल मन्ने दे दे, मेरे कन चप्पल कोनी रही आण जाण की। देख कितने क्यूट क्यूट से हैं। क्यूट तो सही है, लेकिन तो मेरे देख के दीदी, थारे क्या हो गई? ना, आ जाएंगे मेरे। आज एक ही नंबर का तो फर्क सै। ये 6 नंबर के है दीदी। फिर क्या हो गया? अरे इतने ऊंचे था, बचा लगना जाएगा, किते पड़ और जाओगे। ना, किते कोनी पड़े, देख सुथरे लागे भाभी, देखियो। ए, थारा पा के, मेरा पा के देखियो, टूट जाएंगे। आ जाएंगे मेरे को, तुम दे दो मन्ने बस। एक काम करो, तो मैं ही नहीं इस तरह का पसंद है, तो एक नंबर के मतलब फालतू नहीं। ना, और तू रुपये लगवा जब ये रहे, ये ठीक सै। ये देख, मेरे पसंद के देखो ना। फिर और दुआ लगा भाई। ये तो ये थारे भाई ने कोनी दुआए, ये मेरी माँ ने दुआ रखे हैं। फिर थारी माँ और दुआ देगी। थारे भाई तो मन्ने दुआ देंगे। ना, ये तो मेरे पसंद आ गई। मौसी तो और दुआ देगी, कोई बात कोनी। मैं तो साल साल में जाऊँ, मैं आदमी कहे मौसी और दुआ देगी। फिर थारा तो भाई नौकरी लाग रहा, मेरा भाई नौकरी में ना लाग रहा। कोई नहीं, ये तो मन्ने पसंद आई है। ठीक है दीदी, ले लो तो। ठीक है, देख तेरे को काली तो ना है? ना दीदी, काली की और थी, थारे पसंद आ गई तो ले लो, तो के बने? ठीक सै। ठीक है। सुथरी सुथरी। इसने तो चाहिए साइज करा ले। ये तो इसी रहने। भला मैं तो पहले ही खुश हो गई। अच्छी। ये किस तरह बैठी बाल खिंडाए? आंदे साथ में जाऊं सूं, जाऊं सूं, जाऊं सूं। जाना आते कभी। भाभी। या कौन टिकट? हाँ, आऊँ हूँ। या कौन टिकट दे? कति भी राम ना ले दिया तो। इसी गाड़ी है। ये साड़ी कुर्ता बना दो। कभी साड़ी का भी नंबर आ जाए। सैंडल तो धर ही लिया हमने, कहीं नहीं छोड़ा। भाभी, के करण लाग रही है? आई? थमने नींद ना आंदी के? मन्ने नींद कड़ै थी, खुड़का कर रही थी। कितना प्यारा रंग इस साड़ी का, देखी भाभी, सुथरी लग रही है तो मेरे पे। दिखाओ। इतनी सोहनी को लगी थारे। ना, मन्ने तो अच्छी लागे भाभी, मैं ले जाऊंगी तो। सुनो, कल तो सोच रहे नहीं है, नहीं कोनी। एक बार मैंने बांध ली। फिर क्या बात होगी? अरे, एक काम करो, तुम देख, या साड़ी मैंने तैयार करी ही, या ले जाओ, देख कितनी बढ़िया लगी। ना भाभी, या तो आपे बांध ली, या कोनी मन्ने सुथरी लगदी, मन्ने तो या ही अच्छी लगे। अरे भाभी, तेरा जी तो दुखी नहीं पा है? ना दीदी, के जी दुखी होता, थारे पसंद तो ले जाओ। और ठीक है भाभी, सुथरी लागे मन्ने तो या। अरे भाभी, थारे या ना पसंद हो तो मैं या भी ले जाऊं। न्यू मैं बेटी का दियोड़ा तो आगे आया करे, और फिर वाए बात सै, गाम थारी बड़ाई करेगा, देख इसके भाई भाभी कितने अच्छे हैं, कितनी सुथरी सुथरी साड़ी दे दी। ले जाऊं भाभी मैं या भी। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही। बेरा नी इसकी नीयत पे के धरया, के नहीं धरया। अपणा घर नै क्यों खरीदे जा जा कने? आपका भाई का घर भी ना देखे। इसका भाई ज्यादा कमांदा कोनी घणी। इसी छोई तो मन्नै एक भी कोनी देखी, जिसी सै या। मम्मी, मम्मी, मम्मी जी। क्यों ना बेटा? इतना सा बेटा क्या हो गया? मम्मी जी, पेट दुखे है। बेटा, मैं जिंदगी आया तू दुकान की इतना खाया कर। मेरे कुरकुरे खांदे रहे तू। बस इधर आ, चुप हो। एक हो जाएगा ठीक, बस पापा जी बुलाओ। सुनो के? कितना दुखा, बस। बस मेरा बेटा चुप। क्यों गया? क्यों गया? दुखा बताया। पेट दुखा है? हाँ। पेट दुखा बेटा? हैं? जल्दी ले जाओ डॉक्टर के ना। सारा दिन लाग के रहे दुकाना में, चीचो। रामदेव। आओ। कौन भाई? राकेश हूँ भाई। आ जा भी राकेश। हाँ, बैठ। बैठ गए भाई। या तू बड़का आधार कार्ड ठीक कराने गया था, ले भी कोनी ना, फिर नुआ करवा को नहीं आता ना। यार, यो तो आधार कार्ड वाला फिर करवा लेंगे। अच्छा। मतलब कि मैं और काम आता है। बता भी राकेश, के काम आता? भाई, मन्नै के पीसे की जरूरत है यार। देख राकेश। भाई, रुको एक मिनट, नाटिए ना यार, मेरे छोरे की तबीयत खराब है। नाटने लगा तू भाई, देख, काम करवा लीजिए, लोग पीसे दे कोनी। तन ये दो अपडेट मंगाए थे, फिर तेरे आड़े धरे हैं, तीन ना ले गया ना, बीस ले गया, बता। भाई, छोरा अस्पताल में भर्ती हो रहा है। मैं यार, मैं सारा हांड लिया यार, मन्नै पीसे कोनी मिलते, जो कि मैं थोड़े बहुत मेरे पै थे, गए लाग। अर भाई, मन्नै तो तेरे पास करके आता है रामदेव भाई। भाई देख यार, जो पीसे थे गोज में थे, वो मैं ये कागज कुगज बनवा लिया, मान ले वो आऊंगे, दे देंगे और सो कर लेंगे। ये यार, पीसे सारे गोज लगे गए। भाई, मैं तेरा गाँव कितने दिन है बता? कितने तो जुगाड़ और करवा दे यार। देख भाई। 5 एक हजार रुपये करवा दे, और ज्यादा ही कोनी करता मेरे भाई। ना भी देख राकेश, कोनी बनता, पीसे आता ना कर, एक तो ये टाइम है, पीसे पावन कोनी लोग। यार, छोरा बीमार हो रहा है यार, मैं खाऊं यार, पीसे आता है, दे दूंगा। खाओ तो कोनी यार, पीसे खाने वाली बात कोनी यार, राकेश। ये कोई लोग गाड़ी उतरा दी कोनी यार। और किसे पे दिवा दे भाई। किस पे दो हमारे तो किसी ने कह लिया, नु बोले कि वापस देंगे यार। भाई, 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये, के यार, सारा गांव में भैंस डूब गया। भाई, ब्याज रुपये कोनी मिलते राकेश आजकल, ब्याज रुपये मिला कर। यार, तेरी लिहाज थोड़ी बहुत, मन्नै कदे व्यवहार कोनी करया होना यार भाई। यार, ये व्यवहार तो भाई बता, हमने ये कागज में उठा पटक कर रखी है, मैं आऊंगी दे देंगे। ये मारे भी लिहाज कितने चल रहा है राकेश? मैं तो घणे कोनी कहता यार, मैं तो 5 एक हजार की कहूंगा बस। कह तो था, देख भी 10,000 रुपया कम कर रखा है यार, कोई रुपया कोनी देनी यार। दो है तो और जाए, वे भी नाट लिए यार, मैं तो पाछा आया हूँ रामदेव भाई। वाह यार, एक तो किसन टोक के देख लेना भाई, लामणिया पाछा करांगे। अरे खूब पीसे हैं यार। के बताऊं, कोई दे, कोई ना दे, लोगों की अलग-अलग थिंकिंग हो। तन्ने बराबर नाट्या ना करे, अपन तो पीसे हाथ तंगी चल है। विश्वास करके हाथ है वो। आया तो था, नाटा था मैं आया था ना। समस्या हो गई यार रामदेव, कोनी बना कितने? ना भाई, कोनी बना दे, देख, मैं चौकर तो था, हाथ बंद हो रहा है मेरा, क्यों काम डाउन हो रहा है। चलो, ठीक सै रामदेव भाई। देख लो, ये अपडेट कर दी जाए फिर। अपडेट ले जाऊँ मैं पाछे। ठीक सै। के बताई डॉक्टर ने? छोरा ठीक तो हो जाएगा ने? ठीक तो हो जाएगा, कोई ऐसी घबराने की बात कोनी। बस एक तो थोड़े पीसे का जुगाड़ करने का चक्कर में हूँ। किस पर लेवां? सब पर लेके देख लिए पीसे यार। मैंने ना बेची, किससे पर लेके देखो, लेकिन मेरा छोरा ठीक होना चाहिए। तू एक बार कर ले तेरे भाई ते बात, भाई 20 एक हजार और दे दे तो। तो ये तो लिए उस पे, बार बार वो कितने ले दो। यार, मैंने ना बेरा, मेरा छोरा ठीक होना चाहिए तो। हाँ, तो वो तो हो जाएगा, उसकी के वो है रे। छोरा खातर तो कराया है कि मैं करा हूँ। मैं तो नू भाई, रिश्तेदारी और कद काम आओगी बता। और किसे मांगा थोड़ा नू लागे है भाई, अगला नू सोचा है कि अगला जमीन सै के है, क्या के ऊपर रुपये दूं। मैंने ना बेरा तो कितने दिन करो थम। वो तो मैं एक लाग तो रहा हूँ यार, मैं क्या करूँ, समस्या में पड़ गया मैं तो। मैं तो हो गया परेशान यार। पर तू न्यू क्यों करया करे? पहले इस तरह करण लग जाएगी। मन्ने छोरा ठीक होना चाहिए तो। तो फिर न्यू होगा ठीक है, ठीक होना चाहिए। मेरा दिमाग पहले काम कोनी करण लग रहा, तो आप दिमाग खराब करते हैं यार। चाचा, तुम कित ते ले आओ पीसे? हाँ, तो आ जाएंगे पीसे फिर। फिर तो तेरा पै पै करने तक पीसे आ जाएंगे। मन्ने ना बेरा तो, कित ते ले आओ तुम। हाँ, तो फिर मैं करूंगा, और कौन ले आऊंगा पीसे? मन्ने ल्याणे पड़ेंगे पीसे। जाओ तो, जल्दी जाओ तो। पहले मेरा दिमाग पर प्रेशर पड़ा कि मैं, तू गेर दे है। तू तो आंसू बहा दे है 2 मिनट में। तो मैं क्या करूँ तो? मैं क्या करूँ तो? मन्ने बेरा कोनी लगता, तन्ने बेरा लगे है। हाँ जी। एक काम करो, थम थारी बाहण ते बूझ लो, फोन करके ने, किते पीसा धेले की बात हो जाए तो। यार बाहण ते के फोन कर ले, जिसने देखना हो देख कोनी सकता? ना तो छाती फूक के जाओ तीसरे दिन आके ने। छाती फूक के जा। अर मैं पीसा का इंतजाम आप कर लूंगा, किसे तै फोन करने की जरूरत कोनी। ठीक सै तो कर लो, तो फिर कद करोगे? हाँ तो कर लूंगा फिर, सिर पर क्यों चढ़ा करे तू? तो मैं क्या करूँ तो? कर लो, क्या करूंगी? खराब करना। मुँह बड़बड़ करी जाएगी खामखा। भाई। जो फेर आ गई वा। हाँ। वो तीसरे दिन यो एक काम रहा है। अब मैं बता दी है, मैं कुछ नहीं बनाऊँ उस खातर। पहले जी दुखी हो रहा है। हाँ, तो मैं भी कहूँ कि मैं कोनी बनाना, इसने ले यार, चौथे दिन आके खड़ी हो जाए है। ठीक सै तो बताऊँ। उस बटेऊ ने बेरा नी के खुली छोड़ राखी है। अरे म्हारा दिमाग पहले खराब हो रहा है, इसके चाट पकौड़े चलेंगे रे। जा, किमे कोनी बनाना, जा तू। ठीक सै। आप चली जाएगी। ठीक सै। भाभी ठीक सै? हाँ, हाँ। अरे, कोई आई थी? भाई? हाँ। आज ज्योति न्यू क्यूकर झपट्टा मार के गई है? वा, छोरा बीमार है ना, इस वजह से थोड़ी ही टेंशन में होगी। कोई बात ना भाई, टेंशन ना करे। अर ले, या चैन ले, अर भाई ने ठीक करवा ले। चैन? हाँ भाई, तम तो न्यू सारी उम्र देवो मन्ने। कोई बात ना, बाहण भाई का किसने बांट्या? अर भतीजा ठीक हो जाएगा ना भाई, इसी तो तू मेरे कई बनवा देगा फिर। मैं तो इस चैन का के करूंगा मैं? भाई, कोई बात कोनी, ले। अर सुन मेरी बात, इस चैन के बारे में ना ज्योति ने, बटेऊ ने, किसी ने बेरा नहीं पड़ना चाहिए। अपने दोनों बाहण भाई के बीच में बात रहनी चाहिए भाई, ठीक है? बस रो मत ना भाई, न्यू मन ना कर। बस भाई, माड़ा मन ना करे, कोई बात नहीं। बस, बस तो भाई, बस, ना रो। बस भाई। जीजा तो बिना पूछे। हाँ भाई, आज तो मजबूरी में है, मैं देख नहीं सकती है मजबूरी। मेरा भाई बाबू बचपन में के बताया करता मेरे ते। भाई, बाबू ने बचपन में मेरे ते न्यू समझाया करता, बेटा तू भाई ते बड्डी है और भाई का सदा ध्यान राखिए, भाई अपना भोला है। वो बात मैं भूल कोनी सकती भाई। यार बस तू रो मत ना, बस तू माड़ा मन मत कर भाई, और जाके छोरे ने ठीक करवा, बस रो मत। फिर भी मैं एकला पड़ गया था। ना भाई, तू एकला कोनी, मैं रही तेरे गेली। बस भाई, न्यू कच्चा मन मत कर बस। अब तू न्यू माड़ा मन करेगा तो मेरा के होगा? बस भाई, रो मत ना। इब तो मैं जाऊँ हूँ, और तू अपना हौसला रख, और छोरे ने ठीक करवा। बेबे, चाय तो पी लेंदी। ना भाई, चाय इब नहीं, छोरा ठीक हो जाण दे, फिर बैठ के सारे इकट्ठे चाय पीवांगे। कितना सुंदर, कितना प्यारा ये सारा संसार बस, है। बस बेबे, रो ना। इस दुनिया रो ना बेबे। सबसे ये तो मैं रोण लग जाऊंगा। मेरा हौसला बढ़ाना था तो तू ऐसे बेबे। ना भाई, ऐसी बात नहीं है, मैं को रोंदी, तू ही मत। बस, बस बेबे, रो ना। इस दुनिया रो ना। में बस चुप हो जा। सबसे ठीक है भाई, ज्योति ने भनक भी नहीं लगनी चाहिए इन बातों की, ठीक है? ना। अरे मैं जाऊँ भाई, ठीक है? अपना भी ध्यान रख, छोरे का। ठीक सै। भाई बहन का प्यार है। मैं मेरे बेबे बारे में देख के सोचूं और आड़े बेरा पाटा बाहण भाई का प्यार का। भाई चाहे किम्मे भी कह सके है बाहण ने, लेकिन बाहण कदे भी भाई का बुरा कोनी चाहवे। आज मैंने देख लिया। आज मैंने देख लिया। नहीं भाजी, आ जा, देख तो लिया करो, कपड़े तह बनाण लाग। हाँ, ये लगे बिगड़ा है, ठीक सै तो। हाँ, ठीक सै। क्यों, आज खुश हो रही है? खुश तो हूँ, मेरा छोरा ठीक सै तो मैं खुश कोनी हो? मैं तो खुश हूँ। फिर एक बात तो है। के? हालात ने सारी चीज दिखा दूँ, देख तो मैंने। हाँ यार, मैं सही हालात तो। और टाइम पे ना कोई भी काम कोनी आया, देख लो। और थम आगे खड़े पाया करते। आड़ै अपना पराया का बेरा पाट गया। देख लो तो। चाचा ताऊ ने बेरा के बोल दिए, छोरा का। चाचा ताऊ क्यों देंगे? ये तो, ये जो है ना, यो भाईचारा हो, फलाना हो, ढिकड़ा हो, यो है सिर्फ लठ बजाण खातर। जब रोला हो जाए ना, जिब तो बोले भाईचारा कित गया, बोले भाईचारा कित गया। अरे, ये बना जब मुसीबत आई ना भाई के ऊपर, जिद कोई काम कोनी है। देख लिया, थारी बाण तीसरे दिन आ जा कदी झोला ठा कै ने। अरे देख लो, फोन करण जोगी कोनी हुई। अगले बूझ लूं भतीजा के ठीक सै के ना है। सोच्या कर पहले, बोलण तै पहले। थम भी उसकी मेर हो ना? मेर की बात कोनी। ठीक है। तेरे भाई ने 20,000 रुपये दिए थे। उसने तो दिए थे। हाँ, उसाले लाग गए थे। उसाले लागने के बाद किमे अपने बथेरे भी लाग गए थे। जिस दिन याद करते उस दिन आप बैठे थे आड़े, मेरे लिए बाण आई थी। तो इसका क्या करूँ मैं? इसका क्या करूँ मैं? यार देखे ना भाई, यार देखे ना भाई, यार देखे ना भाई। मैं जाऊँ, आज मैं घणी देर खातर कोनी आई, मैं थोड़ी देर खातर आई भाई। ले, मैं दीदी को फोन कर दूँ तो है। इस टाइम में? इस टाइम क्यों है? इनके बाहर हुई, सोए भी ना होंगे। सुबह तो दीदी आई जाए, फिर बुला ही लेंगे। ये कर दूँ फोन, ये सोए होंगे, 9 ही बजेंगे तो। भाभी! हाँ, दीदी। कित गई थी? वो थारा भतीजा उरे खेलता हुआ किते। अरे राकेश? ये उरे थे। ओहो, बेबे। हाँ भाई, ठीक है? ठीक सो के? बस, बस भाई, बस, बस। ठीक सो? हाँ, ठीक हो भाई। इतना ही हो गया? बस ही भाई हूँ। इसने बातां में लगा ली होगी। चाय पानी तो पूछ लिया करे। यार, वो सोची, कदे पकौड़े नहीं बनवा ले दीदी। ना, भाई, तो मैं इतना खाने का टाइम कोनी, मैंने भाई का इधर लेने थे, ठीक है? आ जाओ, भीतर तो चाल लगे, फिर आ जाओ। चलो, चलो। अरे, तो बहम हो जाए। चाय पानी चाहिए? ठीक है। भाभी, तू रहने दे ना, क्या दिखाओगी? एक बार आओ तो। क्या दिखाओगी, बताओ? पूरा खड़े हो। हाँ। वाह भाभी वाह। बस इन्हें तो रहने दे भाभी। एक मिनट दीदी। ये साड़ी मैं लाई थी, गई थी। और ये साड़ी थारे पसंद है। भाभी। थारे बहुत अच्छी लगेगी ये साड़ी। मन्ने साड़ी ना चाहिए। मेरे भाई और मेरी भाभी सही तैयार रह गए। बस वो मेरी सारी साड़ी है। तो के भाभी, तू भी सारी आण, माँ तो भी बात होगी। ना दीदी, थारा भाई सारी बता दी मेरे तै। रात थारा भतीजा जो आंगन में खेल रहा है ना, वो थारे जैसे खेल रहा है। भाभी, भाई भी कति पागल है। ना बस दीदी। कोई बात नहीं, जो माड़ा मन ना करे, मैं थोड़ी ना बचा रही, तेरी किस्मत अच्छी थी। कोई बात नहीं, ठीक है। तो धर लो दीदी। नहीं, ये मन्ने नहीं चाहिए भाभी, बस मैं खुश हूँ इसी में। चलो दीदी, थारा खातर कुछ बना दी मैं। चलो। ये मेरी खातर नहीं, ये सारा खातर। ये सारा खातर बना दो। आ जाओ।